ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारत निर्वाचन आयोग ह किहिन हे कि एसआईआर के दूसरइया चरण म 99 प्रतिशत ले जादा गणना प्रपत्र मतदाता मन ल बांटे गे हे। नारायणपुर जिला म आज 28 झन माओवादी मन ह पुलिस के आगू म आत्मसमर्पण कर दीन। अउ नई दिल्ली म राखे गे इन्वेस्टर कनेक्ट कार्यक्रम म छत्तीसगढ़ राज्य ल 6800 करोड़ रुपया ले के जादा के निवेश के प्रस्ताव मिले हवय। अब समाचार विस्तार ले। भारत निर्वाचन आयोग ह किहिन हे कि विशेष गहन पुनरीक्षण एसआईआर के दूसरइया चरण म 99 प्रतिशत ले जादा गणना प्रपत्र मतदाता मन ल बांटे गे हे। अब तक 50 करोड़ 50 लाख ले जादा गणना प्रपत्र बांटे गे हे। एती छत्तीसगढ़ के जम्मो विधानसभा क्षेत्र मन म घलो मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण एसआईआर के काम चलत हे। बूथ लेवल अधिकारी, बीएलओ, मन ह घर-घर जाके मतदाता मन डहार ले भरे गे गणना प्रपत्र मन ल जमा करे के काम करत हे। अब तक प्रदेश म 1 करोड़ 12 लाख ले जादा गणना प्रपत्र मन के डिजिटलीकरण करे गे हे, जउन ह पंजीकृत मतदाता मन के करीबन 53 प्रतिशत हे। ओती विशेष गहन पुनरीक्षण एसआईआर के तहत मुंगेली जिला के अधिकारी मन ह बहुते बढ़िया काम करे हे। ये जानकारी जिला कलेक्टर कुंदन कुमार ह आज मनियारी म राजनीतिक दल मन के बइठका म दीन। ओमन बतइन कि गणना प्रपत्र भरे अउ डिजिटलीकरण के काम म मुंगेली जिला के प्रदेश भर म आगू हवय। खबर के मुताबिक, एसआईआर के दूसरइया चरण ह 4 नवंबर ले नौ ठन राज्य अउ तीन ठन केंद्र शासित प्रदेश मन म शुरू करे गे हे, जउन ह 4 दिसंबर तक चलही। मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण एसआईआर ल लेके आज रायपुर के प्रदेश भाजपा कार्यालय म बइठका राखे गिस। ए बइठका म भाजपा के राष्ट्रीय महामंत्री तरुण चुंग ह प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव, उप मुख्यमंत्री विजय शर्मा के संगे संग सांसद, मंत्री, विधायक अउ भाजपा के बड़का पदाधिकारी मन ह शामिल होइन। एसआईआर ल लेके श्री चुंग ह भाजपा के नेता मन ल जरूरी दिशा निर्देश दीन। उहें, उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह किहिन कि भाजपा के जम्मो सांसद, विधायक मन ल बूथ तक जाय के निर्देश दीन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नई दिल्ली म रेल मंत्री अश्विनी वैष्णव ले भेंट करीन। ए दौरान दुनों झन के बीच छत्तीसगढ़ म रेल सुविधा के विस्तार अउ नवा रेल प्रोजेक्ट के संबंध म चर्चा करे गिस। श्री साय ह रेल मंत्री ले आग्रह करीन कि मंजूर करे गे परियोजना मन ल समय सीमा म पूरा करे जाय, जेखर ले लोगन अउ व्यापारी मन ल रेल सुविधा मिल सकय। उहें, मुख्यमंत्री श्री साय ह केंद्रीय स्वास्थ्य मंत्री जगत प्रकाश नड्डा ले घलो भेंट करीन। ए दौरान स्वास्थ्य ले जुड़े चिकित्सा सुविधा ऊपर चर्चा करे गिस। नारायणपुर जिला म आज दंडकारण्य स्पेशल जोनल कमेटी के तीन झन हथियारबंद माओवादी समेत 28 झन माओवादी मन ह आत्मसमर्पण कर दीन। एमा 19 झिन महिला माओवादी घलो शामिल हे। ए माओवादी मन ऊपर 89 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस हे। ए माओवादी मन ह बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदर राज पी अउ नारायणपुर के पुलिस अधीक्षक के संगे संग बड़का अधिकारी मन के आगू म आत्मसमर्पण करीन हे। भारतीय स्टेट बैंक, एसबीआई, ह किहिन हे कि नवा श्रम संहिता के कामकाज ले अर्थव्यवस्था ल बढ़ावा मिलही, जेखर ले देश म बेरोजगारी दर म कमी आही। बैंक के एक रिपोर्ट के मुताबिक, नवा श्रम संहिता ले बेरोजगारी दर म 1.3 प्रतिशत तक के कमी आ सकत हे। एखर ले 77 लाख उपराहा रोजगार मिल सकही। रिपोर्ट म बताय गे हे कि इही महीना के 21 तारीख ले लागू होए नवा श्रम संहिता के कामकाज ल लेके श्रम बल मन म नियमित रोजगार के हिस्सेदारी कम से कम 15 प्रतिशत बाढ़ जही। एती छत्तीसगढ़ के कोरबा जिला के भारतीय मजदूर संघ के महिला प्रकोष्ठ के अध्यक्ष पूर्णिमा साहू ह नवा श्रम संहिता ल माईलोगन मन के हित म बताइन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ल आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। नई दिल्ली म राखे गे इन्वेस्टर कनेक्ट कार्यक्रम म छत्तीसगढ़ राज्य ल 6800 करोड़ रुपया ले जादा के निवेश के प्रस्ताव मिले हवय। स्टील, ऊर्जा अउ पर्यटन के संगे संग कई ठिन क्षेत्र के प्रमुख कंपनी मन ह राज्य म उद्योग लगाए, होटल निर्माण अउ वेस्ट टू एनर्जी प्रोजेक्ट करे खातिर सहमति जताए हे। ए परियोजना ले राज्य म अवइया बछर म 3000 ले जादा रोजगार के अवसर मिल सकत हे। अब तक छत्तीसगढ़ ला 7 करोड़ 90 लाख रुपया के निवेश के प्रस्ताव मिल गे हवय। इन्वेस्टर कनेक्ट कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह उद्योग जगत के प्रमुख निवेशक, विशेषज्ञ अउ प्रतिनिधि मन ले छत्तीसगढ़ म निवेश के संभावना ऊपर चर्चा करिन। कार्यक्रम म प्रदेश के उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह घलो मौजूद रिहिन। नई दिल्ली के भारत मंडपम म राखे गे भारत अंतर्राष्ट्रीय व्यापार मेला म काली छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ह अपन लोक कला पेश करिन। ए दौरान गौरा गौरी, भोजली, राउत नाचा, सुआ गीत, पंथी गीत अउ कर्मा नाच जइसन प्रस्तुति दे गिस। ए दौरान मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ स्टॉल ल देखिन। मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ कला, संस्कृति अउ परंपरा के भूमि हरय। इहां तीज तिहार, लोक नाचा के संगे संग पारंपरिक कला मन ल घलो आज कलाकार मन ह सहेज के राखे हवय। देश भर म काली संविधान दिवस मनाए जाही। एसो के विषय हे हमारा संविधान हमारा स्वाभिमान। प्रमुख कार्यक्रम ल नई दिल्ली म संविधान सदन के केंद्रीय कक्ष म राखे जाही। ए दौरान राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिरला, केंद्रीय मंत्री अउ सांसद मन ह ए कार्यक्रम मन म शामिल होही। रायगढ़ के रामलीला मैदान म काली कैरियर मार्गदर्शन कार्यक्रम के आयोजन करे गिस। एमा सुपर 30 के संस्थापक पद्मश्री आनंद कुमार शामिल होइन। उमन विद्यार्थी मन ला सफलता, संघर्ष, लक्ष्य अउ मेहनत के मूल मंत्र समझाइन हे। उमन किहिन कि युवा मन ह करियर बनाए खातिर योजनाबद्ध तरीका ले आगू बढ़य। उहें, वित्त मंत्री ओपी चौधरी ह युवा मन ले करियर संबंधी पुस्तक पढ़े, परीक्षा संबंधी जानकारी रखे अउ सही तरीका ले आगू बढ़े के अपील करिन। ओमन जिला के 100 ले जादा हुसियार लइका मन ला 5-5 हजार रुपया स्वेच्छा अनुदान राशि दे के घोषणा करिन। ए दौरान छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग म चुने गे विद्यार्थी मन के सम्मान घलो करे गिस। गोवा म राखे गे 56वां भारतीय अंतर्राष्ट्रीय फिल्म महोत्सव के सिनेमा ऑफ the world समूह म आज रूस के फिल्म ट्रांसपेरेंट लेंस के प्रदर्शन करे गिस। दिमिनी डिविडो डहार ले निर्देशित अउ मैक्सिम डोब्रोमिस्लो डहार ले बनाए गे ए फिल्म म तीन झन सियान मनखे मन के कहानी हवय, जउन ह एक ठन गांव के आखिरी निवासी हरय अउ ओमन ह कई ठिन समस्या के सामना करत अपन जिंदगी ला जिए के प्रयास करत हे। दुर्ग जिला के नंदनी खुंदनी ग्राम पंचायत के तारा साहू ला उत्कृष्ट बीसी सखी अवार्ड ले सम्मानित करे गिस। ए सम्मान ओमन ला गांव स्तर म बहुत बढ़िया बैंकिंग सेवा उपलब्ध कराए बर दे गिस। काली रईपुर म राखे गे राज्य स्तरीय कार्यशाला म राज्य ग्रामीण आजीविका मिशन, एसआरएलएम के मिशन संचालक ह ए सम्मान दीन। तारा साहू के अनुपस्थिति म एमिन दीदी ह ए सम्मान ल ग्रहण करिन। खबर के मुताबिक, तारा साहू ह बछर 2018 म बिहान स्व सहायता समूह ले जुड़ के बीसी सखी के रूप म काम शुरू करे रिहिन। अभी तारा साहू ह लोगन मन के 4.5 लाख ले जादा बैंक खाता खोलवा डरे हे। राज्य म बाढ़त जात जाड़ अउ शीतलहर ल ध्यान म राखत स्वास्थ्य विभाग डहार ले जरूरी दिशा निर्देश जारी करे हे। स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन ह किहिन हे कि शीतलहर के दौरान लोगन मन ह जरूरत पड़े म घर ले बाहिर निकले त हो सके यात्रा ले बचे। जाड़ ले बांचे खातिर गरम कपड़ा पहिने ले जादा जाड़ के मारे अंगरी म पीलापन, सफेदापन अउ सुन्न जनावय त तुरते डॉक्टर ले संपर्क करय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारत निर्वाचन आयोग ह किहिन कि एसआईआर के दूसरइया चरण म 99 प्रतिशत ले जादा गणना प्रपत्र मतदाता मन ल भेंट करे गे हे। नारायणपुर जिला म आज 28 झन माओवादी मन ह पुलिस के आगू म आत्मसमर्पण करिन अउ नई दिल्ली म राखे गे इन्वेस्टर कनेक्ट कार्यक्रम म छत्तीसगढ़ राज्य ल 6800 करोड़ रुपया ले जादा के निवेश के प्रस्ताव मिले हवय। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे। जय जोहार।